presented by DD Films। हाईटेक रिकॉर्डिंग स्टूडियो खुदाईबाग सारण। DD Films present। रंगदार बड़े अपने आप के हमर गिनती होला तोरा बाप में रे साले सुन ले बाप में हमर गिनती होला तोरा बाप में। रंगदार बड़े अपना आप की हमर गिनती होला तोरा बाप में। ससुरी से है अतरी निकाल दियो हीरा चाप दी बेटा छापरा हो यहाँ ठोकेले से 6 गो नु तो पोस्टमार्टम में निकलेला 9 गो। जब छापरा जिला धोके गाथ दी ससुरा मन तोरा के साथ दी। जब छपरा जिला धोके गाथ दी आजा बकसर ना तोरा के साथ दी ससुरा मन तोरा के साथ दी। जब छपरा जिला जानत नई खस सारे रे हवे छपरा जिला रंगदार रे हवे छपरा जिला रंगदार रे रंगदार। जान जो और पहचान जो बेटा मान जइबे हार रे जब छपरा जिला होई खार रे। कहल छबीली जवाब तोरा मिली पेली एने से छैला रे। अरे बात नहीं देहू त मन ले रे खूब एने बोने ते फन ले रे। बोली बोले से पहिले गोली धके दाग दी। कार्यारा बक्सर सासाराम सार ना मन बस लहै सुनस यही पर लागले बरस टेला टेला ए बेयास। जब छपरा जिला धोके गाथ दी ससुरा मन तोरा के साथ दी। जब छपरा जिला धके गाथ दी आजा बकसर ना तोरा के साथ दी। हाईटेक रिकॉर्डिंग स्टूडियो खुदाईबाग सारण। आजा बकसर ना तोरा के साथ दी। लहंगा लखनऊआ तो हाड भइल एकरे चलती तो सारा विवाद भइल। एकरे चलती तो सारा विवाद भइल। एकरे चलती तो सारा विवाद भइल। साथे अरब के सर के नाश होई ससुरा हम में अब की बांस होई। बदन ते नानी गइले पहचानी अबो से आदत सुधार ले रे। अरे दीही न कवनो साथ रे जब छपरा हमारी लात रे। कमल सयादू जखमी जितेंद्र खाच दी। बेटा अब से मान जो अब विवाद कइले नु त इतना रेलाई होई नु कि अड़िए जीवे ना तो मरिए जीवे। अरे जिया ए बेयास। जब छपरा जिला धोके धास दी ससुरा मन तोरा के साथ दी। जब छपरा जिला धके गाथ दी आजा बकसर ना तोरा के साथ दी। हाईटेक रिकॉर्डिंग स्टूडियो खुदाईबाग सारण।